नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। मथुरा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मीराबाई के 525वीं जयंती पर मथुरा में आयोजित कार्यक्रम में 20 मिनट का भाषण देना। उनके द्वारा ये भाषण में कहल गयल कि अयोध्या के लोकार्पण का तिथि आ गइल बाटे, मथुरा भी अब दूर नइखे। प्रधानमंत्री मोदी बृहस्पतिवार के भगवान श्री कृष्ण के भक्त मीराबाई की 525वीं जयंती के अवसर पर मथुरा के रेलवे ग्राउंड पर आयोजित मीराबाई जन्मोत्सव में भाग लेना। एजा मंच से उनके द्वारा 20 मिनट का भाषण दिहल गई, मगर अंतिम 2 मिनट में उनके द्वारा अयोध्या से जुड़त हुए मथुरा किले के बयान दिहल गई। अब ये बयान का दूगो मायने निकालल जा रहल बा। पहला कि अयोध्या की तर्ज पर बांके बिहारी खातिर कॉरिडोर से जोड़ के विकास के संदर्भ में, और दूसरा श्री राम जन्मभूमि के तर्ज पर श्री कृष्ण जन्मभूमि के ईदगाह मस्जिद की छांव से निकलने के संबंध में अब मानल जा रहल बा। पीएम मोदी द्वारा कहल गईल कि भारत के पुनरुत्थान के पीछे श्री कृष्ण का ही आशीर्वाद बाटे। मथुरा भक्ति आंदोलन का केंद्र रहल बा। देश के अलग अलग हिस्सा से एजा संत आयल बाटे लोग। सभी का संदेश और उद्देश्य एक ही रहे। ब्रज का धरा असाधारण बाटे। एजा उहे लोग आवेला जेके स्वयं श्री कृष्ण और श्री जी बुलावेला लोग। ब्रज का रज भी पूजनीय बाटे। एजा के कण कण में कृष्ण समाइल बाना। ग्रंथन में कहल गईल बा कि ब्रज में अइले से विश्व के तीर्थन का लाभ मिलेला। ब्रज लाडले जी और लाडले जी के प्रेम का अवतार हवे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।